नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखब भैया। हमहू ठीक बानी। उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके सावन स्पेशल रक्षाबंधन गीत। बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी भैया। और दिल से बताओ तनी कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% रक्षाबंधन में बज जाई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मनपसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बड़े भैया, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिल जाए। चार्ज हम लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली, तुकबंदी कहीं खटकी नहीं, गाँव में कोनो दिक्कत ना होई। तो ये खतरा कहल चाहब कि अगर चैनल पर पहली बार आयल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। आ कोनो प्रकार के मीटर लिखवावे के बा तो बेहिचक रुआ फ़ोन या व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बाटे। आज के मीटर देखी कैसे गाओगे बाटे। अरे जियते जी सुना कब रही न कलैया हो, जियते जी सुना कब रही न कलैया हो, बहिनिया के अपना जानी भुला जइह भैया हो, बहिनिया के अपना जानी भुला जइह भैया हो, जियते जी सुना कब रही न कलैया हो, जियते जी सुना कब रही न कलैया हो, बहिनिया के अपना जानी भुला जइह भैया हो, बहिनिया के अपना जानी भुला जइह भैया हो। कुछऊ न चाही हमके राखी के बन्हैया हो, कुछऊ न चाही हमके राखी के बन्हैया हो, बहिनिया के अपना जानी भुला जइह भैया हो, बहिनिया के अपना जानी भुला जइह भैया हो। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। रउआ केकरा के और ढाल के और प्यार से गावे के बाटे, हम खाली डमी बता दनी है। रउआ और एकरा के बढ़िया से फील करके गावतनी, अब बढ़िया म्यूजिक मिल जाता, बढ़िया से गायकी हो जाता तो गाना रक्षाबंधन में बच जाए भैया। अगर ये मैटर पसंद बा, आप फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सएप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे के होखे, चाहे नया म्यूजिक बनवावे के होखे, कॉल या व्हाट्सअप कर सकतानी भैया। मिलत नहीं फिर से अगला वीडियो में। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।